लड़की का ख्याल रहता है। केवल अनमैरिड के लिए क्या इनका महाराज हे लादेनो सर्टिफिकेट के लादेन के 16 पर में स्टॉप रहे। कोई कहता है कोई छुपाता है, हाँ कोई कहता है कोई छुपाता है। क्या मीर भैया कते डरा अजब हाल रहता है। लेकिन कि बताइयो तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो। और की भेलो किया ना करे छो पकड़ देथिन नीचा में। कि बताइयो तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो। कि बताइयो तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो। तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो। कि बताइयो तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो। नौकरी के तलाश में ओ दीवानी कॉलेज के बारी पढ़ेगा है क्लास में के मम्मी पढ़ेगा हो क्लास में। पंकज जी हेलो हाय करल कई बाय बाय करल कई नैना चार भ गेले। हुनका की कहै छै हुनका टिकट कट चुकल छै। अच्छा 20 टा टूट गेल छै रिजेक्ट क देने छै त अहाँ के यो। आब एहन नहीं हुआ जे अहाँ रिजेक्ट करियो सब। चलू दिल्ली चलू हमरा संगे भ जेतै ओते फैसला ऑन द स्पॉट पालम में। कि हेलो हाय करल कई बाय बाय करल कई नैना चार भ गेले। कि बताइयो तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेले। कि बताइयो तोरा मम्मी के